ले, इब सुख के दिन आवैंगे, तो बहू आगी काम करण नै, मौज होगी। मौज होगी स्याणा। मैंने को इतनी झूठ बोलण की है ना, हद होया करै कोई। झूठ पर रिश्ते ना डट्या करै, साची बोल दे अर सुखी रह ले। अरे तू या बात मेरे आगे तो कह दी, उन बहुआं आगे ना कह दिए। तन्नै न्यू बेरा सै के छोरे कोनी ब्याहणे थे के? बिचोला आगे इतनी झूठ बोली जा, बस पूछै ना, बड़ी मुश्किल तै छोरे ब्याहे सैं। बेरा हो तो मन्नै कितनी झूठ बोली सै। अर फेर मैं तो न्यू ही सोची थी, ब्याह पीछे है ना, छोरे काम लाग जाएंगे, जिम्मेवारी पड़ेगी। बड़े बड़े सुधर गए, ला लत्त आली गेल होए पाछै। तन्नै न्यू बेरा सै के कितनी जिम्मेवारी हो जा है। अच्छा अच्छा नै पाधरे कर दिए। हूँ क्यों थी, तेरे लिए भी होंगे। हाँ, तो याए तो कहण लाग रही सूं। हाँ, नाटी कद हूँ तो मैं। ठीक सै तो, इस बात का मान लिया, दूसरे नै बेरा नहीं पड़ना चाहिए, यानी के के झूठ बोली सै। कोन्या पाटण दूं बेरा, ठीक सै तो कह सै तो। अरे न्यू है, लुगाई का भरोसा कोनी हो, थारै बात पचै कोनी, कड़ै न कड़ै बांट देगी तू। किसी बात करण लाग रह्या सै, क्यां तै बांट दूंगी? जी मेरा घर सुधरदा दिखेगा तो मैं तो आपे चुप रहूंगी। अरे फोर की कड़ै न कड़ै कह देगी, किसे नै तामी भी झूठ बोलो, थारे भी हो जाए रिश्ते, हामी भी न्यू बोल की ब्याह करया था, न्यू बोल की। इस जबान पर थोड़ा काबू राखिए। अम्बे, आज प्रदीप कह रहा था, कर के कर, बोले जाऊंगा मैं काम पे, आपे नै कही थी। जाणा पड़ेगा, जा नहीं गा तो खागा के? हाँ तो देख ले भी तो, होगी ना लगन। पहली तो एक पेट था, कह दिंदा माँ, यो बणा, यो बणा, खाऊंगा, न्यू करूंगा। इब दो पेट हो गए, इब उसनै न्यू कहेगी, ल्या, यो बणावांगे। खावै था अर सो ज्या था उठ के नै। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, इब काम करण नै तो बहू आए गई, दोनों टेम उरै घूमण आए कर, वो के कहे करै, जॉगिंग, अर थोड़ी बहुत वर्जिश मारे करै, शरीर ठीक रहेगा। बताऊं, इबे चालण की तो बाण सै कोनी। अर कदे आ जा सै अर कदे कोनी आ जा, इबे एकली पे तो मेरे पे इतनी दूर आया कोनी जा, देख। मेरी बात सुण, बुढ़ापा में सौ रोग हो सैं, पड़ी पड़ी का बाबा दी फूल जाएगा। फिर न्यू आगे मोटी घणी हो रही सै। न्यू न्यू करूंगी जिद यार, तो ये दुखैं कोनी के? वो तो देख, उड़ै वो झूले लाग रहे ना। कड़ै? उड़ै गद्दा पे लेट के ना न्यू प्रैक्टिस करनी तो मैं सिखाई दूंगा तन्नै। अच्छा, वो पड़ी पड़ी लुगाई लात मारया करै न्यू है? हाँ। अच्छा, फिर उसका पेट कम हो जाएगा? और? मन्नै तो बेरा ना। एक बार यो गूठा इस मुंह में, यो गूठा इस मुंह में। न्यू? हाँ, न्यू। अच्छा। सो की खड़ी खड़ी पड़ जाएगी। कोई ना पड़ूं। छैल गेल्यां जांगी, बाजण दे मेरा लाड़ा। छैल गेल्यां जांगी, बाजण दे मेरा लाड़ा। अरे, कौन सा छैल के गेल्यां जाएगी? इस छैल में के कमी है? 6 फुटा फिजिकल फिट। कोई कमी कोनी आप में। अर आप इतनी हाड़े हो, ड्यूटी पर नहीं गए? ना, ड्यूटी पे कोन जांदा मैं, सुसरी का लगा दे आगे। रै इतनी दोफारी पड़ै है, नरे अंगारा बगाओ तो लिकड़दा है। यो अंगारा आप खातर बगाओ के, देश ड्यूटी पर जाण लाग रहा उठ के नै। 4-5 दिन हो गए आपनै। जाओ इतनी गर्मी में। मैंने वो 4-5 दिन हो गए आपनै छुट्टी मारते नै, न्यू क्यूकर काम चलेगा? या छुट्टी तो लागेगी भागवान, 2-2.5 साल जाण देगा मत किते। 2-2.5 साल? हाँ। क्यों? अरे 2-2.5 साल है ना, मैं तोरे धोरे बैठ के ना अपणा मन की बात बतलाना चाहूँ हूँ। इतनी लंबी मन की बात ले रहे हो आप, 2-2.5 साल में खत्म होगी? अरे बात तो कई साल लंबी है, हाँ। लेकिन पाछै थोड़ा फर्क आ जाएगा। क्यूकर? अरे चुन्नू मुन्नू भी तो आओगे अपणा आंगण में, अपनी जिंदगी में। अच्छा, मतलब बालक होए पाछै आण आले फर्क की बात करण लग रहे हो आप? हाँ, हाँ, उसका बाद तो फिर बाप नै तो कमाणा ही कमाणा होया करै सै, अर माँ संभाले बिन बच्चा नै, तो भाई लाइफ तो बिजी होणी ही है। मतलब बालक नहीं होंगे, इतना बाप किमे कमावै कोनी है? ना, इतना बाप का के खर्चा है? अरे खाण नै दाणे तो सैं अपणे धोरै। पर बालकां की माँ का खर्चा तो सै। चलो ठीक है, आज आप ड्यूटी पर नहीं जानते ना, तो एक काम करां हां, बाजार में चालां हां, मेरा भी घणा ए टूच मूच का सामान खत्म हो रहा है और इस घर में भी प्रॉपर चीज नहीं है, खरीद के लेके आवांगे। अरे क्या म्हारी चिंता नै खाई तू, के दो चार चीज, सब पूरा ट्रक भर ल्याइए, चाल चालांगे। ट्रक ट्रक भरण की जरूरत ना है, जरूरत की चीज आ जाए ना, वे बहुत सै। ठीक सै, ट्रक ना बतावै ना, गाम ती बांटणा सामान। अरे फिर भी कहण का फर्ज बणै मेरा तो, और दिवाण का ही फर्ज बणै, चाल चालांगे। रुक जाओ फिर, तैयार तो होण दो मन्नै। देख ले, सारे काम आवैं हैं। मैं जिद्दे तन्नै कहूँ ना कि कासण भांडे ना लेके बैठा कर तू, एक्सपर्ट हूँ। सारे घर के काम पहले देख, ब्याह नहीं होया था ना, सारा करया करदा मैं, ठीक। यो प्रदीप तो किम्मे कोनी करया करदा ना, सवेरे लिकड़या करदा, सांझी बड़या करदा। न्यू कहा करें, बटेऊ बट्टें थे ना, जब तो मैं जागूं थी। यो के मतलब होया? और के? जागूं थी? जब तो मन्ने आप मिल गए, अच्छे कर्म कर राखे थे मन्ने। हाँ, सही है, ये अच्छे कर्म तन्ने कर राखे थे। जो कोई और आ जाए ना, तो मेरा तो सत्यानाश हो जाए। ये देख, तन्ने न्यू बेरा, मैं सारे काम कर ल्यूँ हूँ। फिर ना, तू कोई काम ना करया कर। क्यों, बीमार हो जाएगी, मन्ने रासे हो जाएंगे। अच्छा। यो कुइयां रह गया, देख, तन्ने देखण के चक्कर में तो देख, या छलनी न्यू की न्यू धर दी थी मन्ने। ध्यान लगा के कासण मांज लो, जो थोड़ा बहुत भी रह गया ना, तो माँ मन्ने सुनावैगी। चिंता ना मान्ने ना, ध्यान करके मांजूंगा, कोई कसर नहीं आवैगी अपने काम में, तू देखिए। के हो गया रे? ले पाणी गिलास ले आऊं। माँ, इसके आसंग कोनी, पाणी पी ले एक बार। तू भाई बता तो सके है ना, बहू के आसंग कोनी, बता ले। बताण का मौका कोन्या मिल्या माँ, अक बता तो सके है ना, इसके तो रात की बुखार हो रही है। बता ले। अरे तो तू बतावै ना, रात की बुखार हो रही तो या न्यू क्यां कर तू कासण मांज ली? माँ। हाँ। तू कह की न्यू कर, ये लगी है। दो एक कासण रहे, ये मांज दे, मैं इस ताईं देख, ताता पाणी करके दे थोड़ा सा। मांज लूंगी भाई। अरे वो करिए, थोड़ा नमक और गेर दिए उस पाणी में। देख ले, छोरा बर्तन मांजण लाग रहा था, अर यो तो आप ही देख के शर्मा गया, बहू का बीमारी का बहाना ले लिया। फिर अच्छी बात सै, किमे तो सुधरया सै। किमे क्यों सुधरया सै, घणा ही सुधर गया। अर मन्ने के सै स्याणा, मैं तो पहली भी मांज्या करती, अर फिर मांज ल्यूंगी। कोई बात कोनी। और के? धो दे, थोड़े से रह रहे सैं। और सारे मांज दिए थे। माँ बाबू के सोचेंगे? के सोचेंगे माँ बाबू? बावली हो रही है के? ये तो घर का काम है, ठीक है, ब्याह तै पहले भी करया करदा, इब भी कर ल्यूंगा। मैं न्यू कहूँ, मन्ने इतना सिर पे मत ना बिठाओ, मुश्किल हो जाएगी। एक बात बताऊँ के, किसी पिराणी लुगाई खातर ना करता, मेरी खातर करूँ हूँ। अर के जिक्र करे माँ बाबू का, बाबू ना इब ताता पाणी करेगा, अर देखिए फिर माँ नहावैगी। अच्छा। और? एक बात बताओ, ये तो तुम करते हो, फिर तुम ड्यूटी पर जाण लाग जाओगे, फिर कौन करेगा? ओहो, किसी ड्यूटी की बात करती, मैं तो न्यू सोचूं, इब नया नया ब्याह है, ड्यूटी पर जाए नहीं, तेरा भी काम में हाथ बटाऊं, तेरे धोरे रहूं, अर नेकी सा होवे, अर यो ना टेम आड़े खड़े का खड़े रह जा बस, आगे घड़ी सरके ही नहीं। अच्छा, इतना प्यार करो था मेरे ते? किसी प्यार की बात करी तन्ने, चकवा चकवी का प्यार देख तू, मैं उसते भी ज्यादा प्यार करूँ। एक फूल का भौंरा का प्यार देख, मैं उसते भी ज्यादा प्यार करूँ। अर किसी काम की बात करी तन्ने, काम ने तो न्यू बगाई दी मैं न्यू। अच्छा सुन। हाँ। मेरा जी कलपा रहा है, मेरे खातर पिज्जा मंगवा दो। पिज्जा मंगवा किस कर दूँ? ल्या दूंगा मैं। ठीक है। हाँ, बेधड़क बात ना करें तू। ला दो। और भी किमे लेना है? ना बस। बता दे, सोच ले एक बार। एक उसका गेल्यां ठंडा। बस, ठंडा भी आ जाएगा। इन भांड्यां तो छोड़ दे, फेर धो लिए। बाहर तो हांड के आई, चाल चा बना ले। तो बैठ जा बैठक में, चा मैं बना दूंगी। अरे, ये तो दो दो बहू आ रही, रुक्का मार दे, आपे बना देंगी। माँ। हाँ। हम एक बार शहर जाके आवां। के बात भाई, काम पर ना गया तू, शहर जा सै? ना माँ, काम कुम पर कोन गया मैं, इसका काम जरूरी है, काम तो पाछे भी कर लेंगे। एक पर्स भूल आई जी, वो ठा ल्यूँ। ठा ले। बाबू, किमे पीसे पड़े तो दे ना। पीसे तो मैं दे दूंगा, फिर ठीक सै। शहर तो जाए सै, रसोई का सामान भी ले आइए बाजार में ते। ठीक सै तो ले आऊंगा, ले पीसे दे दो फिर। भाई, सारा ही खत्म हो रहा सै, नून, मिर्च, हल्दी। इन तै के काम चलेगा? और सारे दे दूं तन्ने। बाबू, ये तो दे दे। अरे, ले बोले। शहर में के करण जा सै बेटा? माँ, सौ चीज लेणी पड़्या करे है, वो भी मन कर जा। ठीक सै। लेकिन जा। तू इसका किमे ल्या, वो ले आइए, बाकी रसोई का सामान ना भूलिए। चला। हाँ, चलो, चलो। ठीक है बाबू, हैं? तो याद करके ले आई भाई। ठीक। कि चले? अशोक, हाँ। तेरे को 100-200 पड़े हैं? अरे मेरे कन तो कोन्या। चोले तो बोलो है, राम तो बोले, मत के हो रहा है? अरे तो इसका क्यों मैं पड़ा, तन्ने दे तो दिए पीसे। हाँ, तो इतने में के काम चला बाबू, कसर रह अरे जा ले, गाला में जा ली। इसको तो कोनी दे दे, जबाड़ा पे। आगे चल। अरे तो ऐसा के बाजार खरीद के लियाऊंगा? तू लेकर जा, पागल लग रहा। अब बाबू, ये तो 450 रुपये तो है। 450 क्या तो सै भाई? मैंने पीसे गिने सैं पहले। रसोई का सामान अलग तो मंगवाण ला रहे हो। तो फिर रसोई का तो लेणा ही पड़ेगा भाई। दे दे, देख ले। देख ले। देख क्यूकर बटकम बटका हो रही, मेरी बात सुणे, या मांगण वाली आदत छोड़ दो और किमे काम धंधा करके कमाण की राही पकड़ लो। तो बाबू के बिजली पड़े सै, सारी जिंदगी पड़ी है, कमा लेंगे। इब इनके आगे न्यू कहांगे अक म्हारे धोरे किमे कोनी, दाऊ जाए तार दो म्हारी। तेरी इज्जत राखण खातर तो चुपचाप पीसे काढ के दे दिए, नहीं दूं कोनी यार। गोज में ना 20-30 हजार भी तो न्यू होणे चाहिए नॉर्मल है। इब गरवासा हो रहा बाबू। अरे घाल लो गोज में कमा के, जिद बेरा पटेगा, होने चाहिए। 20-30 हजार। गया के? हाँ, गया। छूट गया पंडा, ठीक हो गया। बाबू, न्यू कहूँ हूँ, उसकी आज संग कोनी, और उसने रोटी अच्छी ना लगती, एक पिज्जा मंगावा है, देव ना 100 रुपये। रोटी अच्छी कोनी लगती? न्यू कर, यो कुर्ता काढ के दूं, कड़े बेचा ने। देख ले माँ, 100 रुपया खातर क्यूकर जात तरवाण ना मेरे बाबू। भाई, घणा सिर पर ना बिठावे इसने, या पिज्जे बर्गर तै बाहर कोनी लिकड़ेगी। अइया ने कै दिन होए हैं, सिर पर ना बिठाओ माँ। अरे बाबू, तू न्यू बता, जिद दिहाड़ी गया था, वो पीसे लिया है कोनी? अरे तेरी आंख्यां आगे दिहाड़ी आले पीसे तो खोस के ले गया सब वो। सारे पूछ दिए उस ताईं। ले गया। तो बात सुन ले बाबू, मैं लेऊँ किसे कन उधारे 100 रुपये, अर तड़के शाम ने अपना जाब्ता कर दिए। एक दिन न्यू सोच रहा हो तू। हाँ, बाबू का ए भरोसा रहियो, खुद काम ना करियो, बाबू तड़का कमा के ल्याओगा अर थारा कर्जा पाड़ेगा। देख ले, विचार के सही सुलाई दे। नरेश जी, नरेश जी। क्यूकर आणा हो गया? ये आराम करो थी। हाँ। वो न्यू था जी, दोपहर की छुट्टी होगी, घर ही जा था, किमे सामान ले जा म्हारे घर का, पीसे दे दो। अरे पहली बात तो सही है, वो क्रशर पड़ा था नीचे, पहुंचा दिया ऊपर वो? वो तो सांझ का पहुंचा दिया जी ऊपर। फ्री का कोनी आ रहा वो, रपिये लाग रहे हैं उसके। गली में डांगर खिंडा खिंडा जाण लाग रहे हैं उसने। काम तेरे पै होंदा कोनी, रपिये चाहिए तन्ने एडवांस में सांझ की सांझ। के करूं जी, सारे काम एकदम क्यों करूं? लाग्या तो रहूं सारा दिन। यार बात मारण कोनी आंदा, काम खातर आवा है। तेरे पै नू कोनी बूझी मन्ने लाग रहा है, ना लाग रहा है। क्रशर वो 3 दिन हो गए नीचे पड़े है। तो और भी तो काम करे, ईंट भाठे के सारे कर दिए, वो ही बाकी रह रहे, वो आज कर दूंगा सांझ को। देखण लाग रहा मैं किसे काम करे तू, दो ईंट गेरे फिर बैठ जा है। मन्ने तो भलाई सोची थी, मैं गाम की गाम में किमे खर्चा पाणी लिकड़ जाएगा, फिर नीत कोनी तेरी काम करण की। कोई बात कोनी जी, आपने किमे कमी पेशी लागे है ना, तो सुधारांगे। इब तो जी बालक बाट देखदे होंगे, 300 रुपये दे दो। कोई नई बात कोनी तेरे खातर या, रोज की रोज या बात सै तेरी। के करां जी, गरीबी दुखी कर राखे हैं। जै इसे बाफर नोट हों तो फिर दिहाड़ी क्यां नै करां रे? शर्म शर्म कोनी के तेरे, रोज की रोज सांझ मांग के खड़ा हो जा। किमे सबर भी हो तो मांगू जी, न्यू तो कोनी। काम करके तो मांग, किमे सबर भी हो आदमी का। किते भाज के कोनी जांदा मैं। पकड़ ये 300 रुपये और काल और किते काम देख लिए। अपनी बस की बात कोनी तेरी रोज की रोज चोचलबाजी देखण की। खा के रोटी और अपना घर नै सो जाइए। ना जी, न्यू ना करो। एडवांस ना देणे हैं ना, ना दो, शाम नै दे दियो, कोई बात कोनी, काम ना छुटवाओ। अरे वो काम पे तो रोला सै, काम में तो कोनी करदा तू। जिद भी देखूं बीड़ी पींदा पाऊं मन्ने तू। ना जी, वो तो कोई कोई पीऊँ हूँ। अपनी बस की बात कोनी। कर दूंगा काम। ना, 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 किते और देख लिए। जो किमे रह रहे हैं, उनका हिसाब करवा लिए। न्यू ना करो जी। शाम नै आ जाइए। गरीब मारी ना करो जी, काम छूट जाएगा, खाऊंगा के मैं? और किते देख ले। अच्छी बनी। और टोहणा पड़ेगा। माए। के? बरमा चाह बनानी थी और पत्ती के दो दाने पड़े हैं, पत्ती ल्या के दे। भड़क हो रही कसूती। रेखा ए, ए रेखा। रेखा के पत्ती ले रही है बरमा? तो अशोक नै पूछूं बेबे। पूछ पाछ ले। कित सै? बाहर जा रहे हो तो। बाहर के? सूट ठाण। तो बेबे, इब तो काम चला ल्यो फिर। क्यां में चला ले माँ, मैं न्यू कहूँ सर पाट्या जा है, चाह पीणी है मन्ने। तो तेरे बाबू दाए दिहाड़ी मजदूरी करण जा रहा बेबे, आओगा शाम नै फिर मंगवाऊंगी। अर ले उसका ल्या के दूंगी अनिता का। हाँ तो जा बरमा, ल्या के दे। ल्याऊं सूं। लोगां के तो सोटे पूरे कोनी होंदे, सारी कमाई तो सोटां में जा। मेरे जी क्यां की कहण लाग रही है? तेरे धोरै तो तू संभाले। फालतू बट बट ना करे, भीतरां नै हो ले। ना करे। अनीता ही, के करे सै? हाँ अनीता। ए, मैं तो काल भी आई थी। हाँ। काल तो तू पाई कोनी बेबे। अर चाह पत्ती लेण आई सूं, जमाए ना रह। बैठ जा, दूंगी तन्ने चाह पत्ती भी दूंगी। चाह बनाऊं तेरे खातर, चाह पी लिए। फिर तू काल की जा रही थी, काल ना? काल के जा रही थी, बताऊं के, वो बालक बोल्या करा, वाटर कूलर, वाटर पार्क है। हाँ। उसमें ले गए भाई। मन्ने लागे डर आवे घूमदे ऊपर के। हैं? हैं के लोले माँ, वो के बोल्या करें बालक, जून करके देख आ माँ। क्यां की जून बेबे, मन्ने तो के बताओ सै। मन्ने भी कोनी बेरा था। चल ना लेके जाऊंगा, तो घरां कोनी पाई, मैं बोलूं थी तन्ने। घरां के कोनी पाई बेबे, वाए बात सै। झमेला गल में घल रहा सै। काम में ना बनती माँ। सारा झमेला छोड़ के, हैं? अर एक बार बाहर जाके देखा ना तो सारी टेंशन दूर हो सै। के नाम सै छोटे तै लाग अर बड्डे ताईं, मन्ने तो पूरे भाई पूरे फोटो फाटो ले आई सै के खींच के? फोटो बालकां फोन में सै। अच्छा। और मुकेश का फोन में सै। कोई फुर्सत में। देखिए फिर तू फिर फोटो। चाय पत्ती तो घाल दे। ले, चाय पत्ती दियो। चल, और भी किमे ल्याई होगी तो चूड़ी चाड़ी दिखाइए दे घर की। चूड़ी चाड़ी तो कोनी उस जगह पे। कोनी? खाणा सै। अच्छा, फिर क्यों, के खा के आई? ये के बोल रहे हैं, बालक कह्या करें, छोले भटूरे। हाँ, हाँ। हैं, और ये भाई रोटी, बढ़िया रोटी। बढ़िया रोटी तो कर बढ़िया थी। फिर न्यू ये सारी जनता सेती खावै ना नीता, न्यारी बात सै। ले बेबे। हैं? और मैं तो खूब नहाई भाई, मन्ने डर लगा था शुरू में भाई, ना भाई, कोनी नहाऊं, कोनी नहाऊं। और भाई पकड़ के ने ले गए अगली उस ताईं मंडी ताईं धोक मारे। सही करे बेबे तू तो। और ले, चाय पत्ती। हाँ, नू के हाथ में देगी करके? तो ले, तो ले। ले तन्ने घाल के बेबे, इसे में घाल दी, और तू के करेगी तू? किमे चोखी घाल दिए। के बात है? कोनी करदे के काम धंधे टाबर? किमे कोनी करदे बेबे। अच्छा, क्यूकर गुजारा होगा? अरे तो ब्याह ठा दिए, उन अपने सोचनी चाहिए। यही तो मुश्किल हो रही सै, ब्याह ठा दिए। ब्याह तो नहीं हुए थे, ले काम लाग जाएंगे मखा। लागना चाहिए, गलती सै बालकां की। लागदे बेबे, के करूं बता। लागना चाहिए। एक पेट से दो खर्चे हो रहे हैं, बता। ठीक सै बेबे, चाल लूं, बड़ने के सिर में दर्द हो रहा सै। अच्छा। न्यू ली माँ बड्डा ही बड्ड फूटा सै। और वो तेरला जेठ जा रहा सै बेबे दिहाड़ी पर। फिर चल रही कुएं, फिर बताऊंगी तन्ने। ए बेबे। तैयार रहिए, खर्चा पानी की ना डरिए। अच्छा, तू कर और मुकेश सेती, हाँ, कोई खर्चा पानी की टेंशन ना ली। आए बेबे, खा के नहीं, बाहर तो टेक दिया करो। किसने खा लिया? के खा लिया रे? चाउमीन, बर्गर, देखिए क्यूकर साड़ सीड़ इसका है। मैं ना खाती चाउमीन बर्गर। अशोक ल्याया होगा अपनी बहू खातर, उन्हें कहा कर भरमा, ठीक सै? ठीक सै, बस। ले, सुन। पकड़िए सब्जी, घाम की दाग पड़े सै। के बात है, इतनी बखत तै क्यूकर आ गई? के आ गया? छुट्टी कर दिया अगले, हिसाब कर दिया, न्यू बोल्या तड़कै नै आइए मेरे काम पर। क्यां तै? क्यां तै के, तन्ने बेरा सै, एक क्रेशर ट्राली पड़्या था गाल में, ऊपर चढ़ाणा था, आधा तो चढ़ा दिया मैं, मखा आधा सांझ के चढ़ा द्यांगे, ये लगता के चढ़े सै, तन्ने न्यू बेरा है, पैड़ी पर के कोन चढ़्या जा बुढ़ापा में। तो स्याणा, तेरी के उम्र सै काम करण की, बैठ के खाण की उम्र सै, फिर के करां? काम करण की उम्र तो इस औलाद की सै, फिर या निकम्मी लिकड़ी आई। तो ये करें तो कोनी, के इनका लठ मार के काढां बाहर? लोगां के छोटे छोटे बालक कमाण लाग ज्यां सै, अर आपर ले ओड ओड धींगड़े हो गए, आज ताईं काम का हाथ को लगाया सै। ठीक सै, जो बनेगी देखी जाएगी। ले ये किमे पीसे उन हिसाब करया था, ये धर दिए, काम आवैंगे। तो मैं के करूंगी, राख ले इन ताईं। अरे फिर भी वो उनको एक ना घर के सारे खर्चे लुगाई के हाथ में, तन्ने के बेरा के जरूरत पड़ जा। किमे जरूरत कोनी पड़े, जरूरत होगी जी मैं ले लूंगी, घाल ले इन्ने गोज में। घाल लिए, ये और काम बेरा ना कई दिन में पावैगा। मैं तो न्यू कहूं सूं, आराम कर ले। आराम के? हाँ। उरा मैं सुरता मिल्या था। अच्छा। न्यू था हमारी लैटरिन वाली कुई बैठ रही सै, दूसरी खोद दे नै, कुई खोद दी उनकी। फिर दिहाड़ी के दे सै? दिहाड़ी तो वो 600 रुपये देने की कहता। कोई जरूरत कोनी दब के मरण की, इतने ढूंगा में रेत काढ़ेगा और दिहाड़ी के नाम से 600 रुपये दिखावे, किते रेट भी सै इनको 600 रुपया का? अरे तो वो जो कहे करें, भूखे सौ की सूखी अंगड़ाई तोड़ांगे, उस तै अच्छा तो किमे काम कर लिया। 600 भी अच्छे, उरे घर ही बैठे के करांगे। देख स्याणा, मैं तो आई ना जिब लागी थी तेरे गेला कमाण ने, मेरी तो फुर्सत सै कोनी तेरे गेला जाण की। मैं और बुला ले जा किसे ने। किसने बुला ले जाएगा, कौन जाएगा? कोई तो टोहेगा, कोई अड़गा होगा, जिसने काम नहीं होगा वो बिक जाएगा। जब उसने लेके जाएगा ना तो दिहाड़ी वो भी मांगेगा, तो 600 रुपया में के उसने देगा और के तै रखेगा? अरे मांग लेगा कोई, इसा मिल जाएगा, 400 उसने दे दूंगा, मैं तो 200 में सब्र कर लूंगा। जो मैंने कह दी ना, कोन्या जाना काम पे, रहण दे, फालतू की बात करण लाग रहा। जो ये खाएंगे वो आप ही खा लेंगे, ये भूखे मरेंगे तो आप ही भूखे मर लेंगे। ये बड़ा पेट लाग रहा है तेरा। भूखे बैठे रहेंगे, काम कोन करें, टोला कोन मारेंगे तो। तो ना मारने दे फिर, अपने कोई दिक्कत कोनी। ठीक सै भाई। चाय बनाऊं सूं मैं, बैठ जी बैठक में, धर दूं कूड़ा ठा के। ओह, करड़ा काम हो गया। सारा ए काम अकेले के ऊपर आ गया। कड़ री ली जमा ए मेरी तो। घणा ही थक गया ना। और एक काम कर ले। किमे नींबू पाणी, चाय पाणी, किमे ठंडी लस्सी, अरे कच्चा दूध करके ले आऊं लस्सी आला। ना, बस ठंडी लस्सी ल्या, बस तेज बर्फ गेर के, भीतरला थोड़ा सीळा हो जाएगा नी, यो दर्द भी कम महसूस होगा। मैं करूंगी तेरे भीतरले नै सीळा। हैं? हाँ, मैं करूंगी भीतरले नै सीळा। ठंडी चीज पीण तै भीतरला सीळा ना होवे। तो तू एक काम कर ले, वो सरसों वाला तेल ल्या और मालिश कर दे थोड़ी। मैं कोनी, डोंडरेबाजी नै छोड़ दे। आई बात समझ में? अरे डोंडरे ये फंड बतेरे दिन भर लिए तने। तेरी सच्चाई मेरे सामने आ रही है, किमे ना करता धरता तू। अरे किसी बात करण लग रही है लुगाई, मैं कमांदा कमांदा हार लिया। कड़ै है वा कमाई, वा दिखती तो कोनी, कड़ै बैंक खोल रहे हो? दिखा तो दो, कौन से बैंक में जमा करवाओ या जमा पूंजी तम? कट्ठे आवेंगे। कट्ठे आवेंगे? हाँ। हाँ, कद सी आवेंगे रे? यो जो काम ले रहा है ना जो ठेकेदार है, इसका काम बहुत घाटा में चल रहा है। बकवाद करण की जरूरत नहीं है, चलाण की जरूरत नहीं है मेरे ती। आई बात समझ में? अरे यार। पढ़ी लिखी आज के युग की छोरी हूँ मैं। तेरी बातां में, तेरी फंटियां में आऊं कोनी। अरे चीनी के दाणे, पत्ती के दाणे तो पड़ोसियां के तै मांग मांग के ल्यावे तेरी माँ। तेरा बाबू हांडे दिहाड़ी पीटता, हैं? कड़े तै आवैगा खाण दाण नै। वो बेचारा ले ले के रुपये देवे है, जो थोड़ा बहुत थारा ढूंढ का गुजारा चल रहा है। तोड़ दिया कड़ नै, तोड़ दिया काम नै। ब्याह हो लिया ना, खत्म ना फंडबाजी। हाँ। ये मेरी बात सुन, 10 दिन का टाइम दूं तने। हैं? जोण सा यो ब्याह होया है ना, खिंड दे वार नहीं लागेगी। झोला ठा के, पैक कर रखा मैंने पहले ही, तेरे ती दिखाण ती। झोला ठा कर अपणा घरां चली जांगी। जिसा पहला था ना ब्याह पे, उसा ही हो जाएगा। 10 दिन भीतर काम पकड़ ले और 11वें दिन मेरे हाथ में 10 दिन की कमाई धर दे, घर बस जाएगा। और ना तो उजड़दे वार नहीं लागेगी। अरे यार, मैं के भेड्डां का पाली जाऊं? किते तो जा, किमे तो कर। न्यू तो नहीं कहंदी मैं अक 10 दिन में लाख रुपया हाथ पर धर, पर किमे तो धरेगा। मैं दिन रात हांडूं हूँ अच्छा काम की तलाश में, लेकिन मिलणे कोनी लाग रहा। कोशिश करूंगा, बाकी यो टेम है ना, थोड़ा इसने बढ़ा यार, 10 दिन तो बहुत कम है। चिंता ना करे, रुपये भी 10 दिन के हिसाब के मांगूंगी। 10 दिन में 10,000 रुपये ल्या बस कमा के ना। हाँ? 10 दिन में 10,000 रुपये। यार, महीने में 30,000 रुपये तो आणे चाहिए आज का महंगाई देख के ना। अरे आणे तो 2 करोड़ चाहिए, आवें कित तै? अरे मैं कोई मजदूरी करूंगा, 500-400 रुपये पोली मन्ने मिलेंगी। भागवान, कोई 5-4 हजार की बात तो बन जाया करे। मजदूरी क्यों करेगा तू? तो? तेरे काम धंधे चल रहे हैं, पर तेरी फैक्ट्री लाग रही है, इतनी गर्मी पड़ै है, इतनी गर्मी पड़ै है, हैं? और यो पाणी पुणी का सिस्टम चल रहा है, आरओ ओरो का चल रहा है, करो अपना काम धंधा। अरे फिर एसडीओ लागण का टाइम जा लिया तेरा, अगले जन्म में लाग गया एसडीओ तो तू। तो फिर एक बात बता दे, तू पढ़ी लिखी समझदार है अपने आप में। हाँ। इब मैं कोई काम चालू करूंगा, कोई दुकानदारी ने बसाऊंगा, वा चालण में टाइम लेगी, 10 दिन में न्यू कोई ना सीधे रुपये ना, ना, तेरी बातां में कोन्या आऊं मैं। बतेरे दिन आ लिए, बतेरे दिन रह लिए, बतेरे दिन टाइम दे लिया। ठीक सै, तू रोज की रोज ये कड़ पकड़ के ना, कड़ टाइम पास कर क्या करे? यो मुंह का नक्शा ना बनावे, काम तो करे तो बनाएगा। काम सारा कर लूंगा भागवान, हाथ जोड़ूं और कहूं तो तेरे पांव पकड़ लूं, घर छोड़ के ना जाइए। तू इस तरह की बात कह ना, मेरा कालजा जगह छोड़ जे है, बहुत नरम दिल है, खरगोश तै भी नीचला दिल है मेरा। अगर तन्ने मेरी कही नहीं करी ना, तेरा तो कालजा जगह छोड़ा है, मैं थारे घर की जगह छोड़ कर जाऊंगी। ना, मैं सारे काम संभाल लूंगा। बस तो। चिंता ना करे, यू गया पानी भी नहीं पींदा, काम की तलाश में जाऊं। हाँ, बढ़िया रहोगा, तेरे खातर भी और तेरे परिवार खातर भी। लाइट कोनी। हाँ, जब तो कोई ना, मैं कर लूंगी, तू मेरी चिंता ना करे, तू जा काम धंधा पकड़। ना, बस तू खुश होगी नी तो मेरा भी जीवन खुश होगा। और मैं खुश जब होंगी जब मेरा धणी किमे कमावेगा और मेरे हाथ में लेकर पे धरेगा। You final decision है? कत्ती फाइनल, फाइनल तै भी आगे किमे होंदा हो तो वो फाइनल डिसीजन है। नंगड़ ससुरे, बहू के चक्कर में झूठ बोल के ना ब्याह करवा रे। वो सूट उसने महंगा लगा दिया और इतना करड़ा नंगा मारा था, वो तो ले आऊं मैं। तो फिर अगली बार पीसे होने जी ले दूंगा, ठीक सै? तू भुंडा भुंडा मुंह ना करया करने। अगली बार पैसा का क्या मतलब है, इतना डिजाइन चेंज हो लेगा, ये पसंद आ रहा था मन्ने तो। तो भागवान, कोई डिजाइन चेंज होगा वो ले दूंगा, ठीक है? और जो न्यू तू तोबड़ा सा मुंह करी रखेगी तो देख सीधी पड़ी बात। अरे एक काम कर लिया, फिर ले इब्बे ले दूं जाके। इब तो रहण दे, इब तो ओड़े थे जब ना दवा ल्यावे, इब तो ना ही ल्याओगा तो ही ठीक सै, चाल घरां। फिर तने न्यू बेरा पीसे कोन बचे, हैं? ये 13-14 हजार रुपये थे, ये तने लगवा दिए, ये उधार कौन करने लग गया? हाँ तो फिर पैसे लगवा दिए तो किसे बिरानी लुगाई के ऊपर लगाए हैं तने? हाँ तो ठीक सै, मैंने मेरी लुगाई पे लगाए हैं, वो बात मैं मानू हूँ। फिर न्यू थोड़ी ना आग्रह है, अब तो जमा करके ना ढोल डाल का मुंह सा, हर जमा जात लेण हो रही है। अच्छा। मैं तेरी जात लेण हो रही हूँ। और के तो? ले देख, इब करूँगा किसे धोरै फोन, दूसरे किसे घर मांगूंगा 1200-1300 रुपये और। रहन दे इब तो। और के तो? चाल, पर मेरे तै इसी बात कहने की जरूरत नहीं ना, दिवा के ल्याओ तो टाल मार दिया कर। दिवा ल्याऊंगा, और जन देख न्यू रूसी रूसी चालै ना, तो आप तो ले, मैं फिर घर में भी कोन्या जांदा, ले धर अपना सामान। चाल तो फेर बे। ये चाल ले। चाल। तो राजी तो ले। हाँ तो राजी हूँ, कोई बात ना। ल्या दिए दो चार दिन में। ये मुंह का लगाण का भी कितना ले रही है, न्यू कोन्या देखा ने। हाँ भैया, पुट्टी सी तो कम ले लिया, और देख लियो पाँच छह सूट ले भाई। और ये बताऊँ, ये मेरी पसंद के है ना, एक नंबर के सूट सैं, ठीक है जी, सिमा के ल्याऊंगा ना, और जी तू पहरेगी और चलेगी टम टम करदी, घणी सुथरी लागेगी। अच्छा, आज ने दिया ये तो इन सिमणे। हाँ जी, आऊंगा, ठीक सै। हाँ। वो सिमण आली है ना। रीना, 800 रुपये थे बेटी, चाय पत्ती वाले डब्बे में, तन्ने काढ़े के? मैं क्यों काढूं? मैं चोरटी हूँ, हैं? वो जा रही शॉपिंग करन ती, तेरी छोटी बहू, वो लेगी होगी। मेरी फ्रेंड है अच्छी। तेरी फ्रेंड है? ओहो, मतलब कोनी, जान पिछाण की है, न्यू कहूँ हूँ। अच्छा। ठीक है, सारी बारी बहम ना पाल्या करने। ठीक है। कोई बात होई के? आज सांझ ने सिमणे दिए आइए, दो तीन दिन में सिम जाएंगे। हाँ। तो फिर बता देंदी बेबे। तो या बात है, वा बताओगी, अक उसने क्यों ना बताई? ले आगी। क्या हो गया? चोरी कर कर के ना लोग शॉपिंग करे हैं। क्या की चोरी कर ली अभी? तू भी किसी बात करे है? मैं ना करती, तेरी माँ करे सै। ठीक सही, चाय पत्ती वाले में 800 रुपये बताओ है, कड़े हैं? तो फिर न्यू बता, ये इतना सामान 800 का आया के? 13,000 रुपया का आ रहा है। 13,000 रुपये कित तै आए भाई? ले लिए। किस पर लिए? उधारे लिए हनुमान कने। तो उधारे लिए तो फिर भाई। कौन देगा, कौन रे? कह दी थी, मेरा बाबू काम लगा जी दे देगा। बाबू दे देगा? क्यों? क्यों? बाबू क्यों रहा है? तो बाबू किस किस के खाते पड़ेगा भाई? माँ, बावली बात ना कर। 13,000 की और शॉपिंग करके ले आया ना, और उधार पे ठा के रहा तो मैं भी कर आऊँ 13,000 की। इसके बाबू दे देगा, मेरे आले भी बाबू दे देगा फिर शॉपिंग का खर्चा। किसी बात करण लाग रहे बेबे? बाबू के हाथ में तै चीर के दे देगा के? एक यो कह सै बाबू दे देगा, तै कह बाबू दे देगा। कमांदे क्यां तै कोनी? बाबू दे देगा, बाबू दे देगा। पागली का जी करा था भाई। एक मिनट में कड़ा काम लाग जाऊं। भाई जी तो के बेरा के के करण न करण सै, ठीक सै, महंगे महंगे पहरण न महंगा खाण न, कित तै होगा बिना कमाई। और अगली का एक सूट तो रह भी गया, ठीक है, वो था फिर ले आंदा। 1700-1800 रुपया। क्यों छोड़ के आया फिर? वो नहीं फिर। वे 800 दो, उधार वाले तो जब दोगे, जब देखांगे, जो चाय पत्ती वाले डब्बा में थे। किसे 800? किसे 800? के मतलब भाई, नू काम कौन सा लगाया था? ले, गए थे घसड़दे दोनों लोग। अशोक है। के? हैं? वो बात कोनी, जे इस घर में काम नू चलाना है तो हम भी नू चलाओ, उधार मांग मांग के ना। ले, उधार लिया तो का पार ना पड़ा बेटी, लेवो हो ना तो देने भी पड़ेंगे। भाई बाहर लिकड़िया, भीतर तो काम कोन चाले। होया के उस गोली तै आराम की भी? अच्छा रीना, ए बेटी, तू कित जा सै? यो घर छोड़ के जाऊँ। तू घर छोड़ के क्यों जावे बेबे? तो भूखा मेरे बिना मरया जा। दो दिन हो गए ढंग से टिकड़े खाए। ये घर में यो तो कमानिया था, यो खाट पकड़ के ना बैठ गया। तो यो के पूरी उम्र खाट मरेगा बेबे? ठीक भी होगा, सारे काम होंगे। ठीक ठाक ना होवे यो। अरे बीमारी तै ना मरे, भूख तै मरेगा, भूख तै। ठीक सै, बतेरे दिन देख लिया। तुमने भी अपना बालका का साथ दिया, उन झूठे बालका का, हैं? ब्याह खातर, अक ब्याह जाएंगे ये, म्हारी जिंदगी खराब कर दी, हम घुट घुट के ना मरां आड़े। के कहूँ थी मैं उस दिन तन्ने, एक नहीं मानी। कोई बात कोना, सारा कुणबा ही मानेगा। पहले जिसे हो जाओगे ना, जब मानोगे तुम, आपां तो रवां कोनी आड़े, एक तलाक। बीमारी का घर है। एक बार सोच ले रीना। खांसी जाई खाट में पड़्या पड़्या। के कह था जिद? मन्ने तो निरी झूठ बोली सै। पड़गी पार झूठ बोलण तै। साची बोलणी चाहिए इंसान ने। अरे मैं तो इनका अच्छा ही करया था। आपके बालका कौन बुरा चाहो सै? मैं कहा जिम्मेवारी पड़ेगी, संभलेंगे, कर लेंगे काम धंधा। संभल गए, खूब संभले जमा, और खूब जिम्मेवारी पड़ी इन पे। तो तू मेरी बात सुन, मेरे धोरै बैठी तू भी क्यों भूख मरे सै? जा उनके सुरते का खा आ दो रोटड़ी, जा। सुरते का घर न चकला ल्याऊं कि मैं ल्याणा हो जिदे सुरते का। अगली मुंह मोड़न लगी देख के ना। हद होया करे कोई बात की। कोई नहीं। नून दे दे, मिर्च दे दे, चाय पत्ती दे दे, एक आधी बस। टेम तो खा आ, इतना किमें हो जाएगा आराम। मेरा कोन जी करदा, मैं कित्ते ना जाऊं। रेखा मान जा, न्यू घर छोड़ के ना जाया करे हैं। अर मन्ने बेरा है, तू उसका देखम देख करण लाग रही है। तू दूर हो ले, आंधी कोन्या मैं, सब किमे दिखा मन्ने। मैं रेखा तेरा जमा पां नी छोड़ूं, ठीक है? Our new देख जागी ना, तो देख गलत बात है तेरी। हाँ तो कोई बात कोनी, गलत तो गलत, रहने दे, मेरा पां छोड़ दे। तू समझा करे। तू दूर हो ले। ठीक है, तेरा सूट एक मैं ले आऊंगा। मन्ने कोन्या सूट चाहिए, तेरे पीपा में तो चून भी कोन्या, सूट ले देगा तू। चाहे के मैं हो रहा हो, ठीक सै, तेरे खातर ना मैं बिछावना हो जाऊंगा, ठीक सै, मैं बेच जाऊंगा, फिर तू जा ना। दिहाड़ी ए मजदूरी कर लेंदा कम तै कम है, जोर की मैं नहीं कमा जाना था तै, न्यू क्यूकर बहू डट जाएंगी थारे? कोई बात कोनी, मैं काम भी कर लूंगा। तू डट तो सही, अर फिर चून भी मांग ल्याऊंगा इब। चून ना मांगोगे थम, कमाणा खाणा थारे बस का कोन्या। दूर हो ले मेरे तै, मैं न्यू कहूं दूर हो ले, बतेरा हो लिया है। रेखा, अंगूठा दे दूं। बेइज्जती हो जाएगी रेखा, समझा कर तू। दूर हो ले, दूर हो ले, दूर हो ले मेरे पास। रेखा, मैं जाण नहीं दूंगा, चल पक्की बात सै। के देखा है बेटा? गई वा तो। ठीक देखण लाग रहा हूँ। और सारी कमी ना मेरा बाबू की है। तेरे बाबू की के कमी है भाई? और बुखार हो रहा है, मानना हाँ, कोई बात कोनी, ठीक, तो काम पर तो चल्या जा। अरे बुखार में क्यूकर चल्या जागा भाई? तो बीमार आदमी काम बना ही कौन सी दे। यो तो है सुसरा रंडिया है, क्यूकर झोला ठाए गाले गाल जाण लग रही है। के बात है? इस आली ने के कहण लाग रहा है? तेरे लिए भी जा रही सै। हाँ? हाँ। क्यों? पाट गया बम, हैं? तेरे फिल्टर पाट गए नहीं बे? वो इसते ही पहले गई थी। वो क्यां तै गई वहाँ? उससे ना तो स्टार्टिंग करी थी जाण की। बड़ी जिठानी काढै कार अर वा ए लिकड़ै पारू पार, तो काढ गई पारू पार। बाबू, ये सारा खोट तेरा है। जे तू हाँ भाई। जावर ने, तो ये दे इतनी वा कोनी और दिक्कत में। हांडा फिरी करेगा बाबू, ठीक हो जाएगा। ठीक है, बुखार किस माणस के कोन चढ़दा? सारा देश के चढ़ा है, या तो बारी बारी की बात है। ये देख, तू खाण ने ल्याया करदा ना, ये भी डट रही थी। एक तेरा खाट में बड़दी सै, तू भी चली गई। अरे तो तामी भी कर लियो कि नहीं? बापू, ब्याह तन्ने करवाया था म्हारा। सोचण की बात सही है। तो फिर एक बात सै, मेरा ब्याह तेरे दादा करके गया था, उनके कमा के दिया था, मैं भी तो कमाया हूँ उम्र भर। हमने के बेरा? हमने के बेरा, हमने के देखा था, मेरी माँ न्यारी सोच की है, न्यारी सोच की है। कोई बात कोनी भाई, इब तेरा बाबू बीमार हो गया, यो मर जाएगा कोई दिन में, और फिर मन्ने ठा लेगा राम। और ये बहू गई, इस घर का लागेगा ताला, और किम्मे कोनी। भाई माँ, मेरे लिए तो आवे कोनी, तन्ने देखा है, देख ले, जब छाती पे बांध रखी गई है। अरे फिर तू भी तो किमे खांदा होगा, तन्ने भी तो चाहिएगा, के तू भूखा ही रह लेगा? के तू किमे चाहिएगा, देखांगे किमे किस ढाल का बैठा। इब तो 2 दिन हो गए भूखे मरदे नी, भीतरला में अन्न का दाना गया ए कोनी है। फिर नू बैठे बैठे पार कोनी पड़े भाई। किते न किते थारे संस्कारां में खोट सै यो, क्योंकि तो हमें थप्पड़ चट्टू मार देंदे, धमकांदे, तो हमें काम पकड़ देंदे बाबू। अरे तो बाबू का के खोट सै, कदे न्यू तो कोन कही काम ना करो, सदा ही न्यू कहंदा काम करो रे, काम करो। बाबू, वो तरीका गलत था। कोई बालक अगर राम तै बोले तो रास्ता पे नहीं चढ़ने लग रहा ना, तो उस खातर थोड़ा हाथ धमकाना भी जरूरी होया करे है। जब बाबू तू हमने धमका देंदा ना, तो हमें आज एक अच्छा रास्ता पे होंदे और दो पीसे कमा रहे होंदे और घर भी बढ़िया बस्या होंदा, ना ये बैग ठा के जावर और ना थमने तकलीफ और। यो भी बाबू का ए खोट सै। होएगा। आपे होगा स्याणी, कदे धमकाए कोनी, चार आंगली लगाई कोनी, लोगां की ढाल न्यू कोनी, जाओ रे काम करो, जाओ रे काम करो, सुत्या न जगाए कोनी, आपे कैसे? जै इनका उठदी बैठदी मारूं न, फिर उस बल खोट और मेरा, औलाद का मारा सै। बाबू, वो तो खोट भुगत्या जाए, ठीक है, ये हम हो गए धींग, ये किस ढाल सुधरा? नाश हो लिया, ये तो सब क्या है का, कुकर ही पैर कोन पड़ा, हर ना सूता हुआ। प्रदीप, ब्याह भी तो गया है भाई, काम तो करना पड़ेगा, क्यों गाम राम में बेइज्जती करवाई? भाई बड्डी कह के गई सै, तेरा बाबू ने ठीक करवा ल्यो और कमा लेंगे तो आ जाऊंगी। और छोटनी का मन्ने बेरा कोनी भाई, वा तो बुरी ढाल करके गई सै, उसके तो आण के चांस भी कोनी। देख ले भाई, यो हाल करके गई सै, ठीक सै, मैं तो अपना तड़के धंधा पकड़ूंगा। ना क्या ना पकड़ा बेटा, ओड़े पिंडी पकड़ी बैठा रहिए, आपे आ जाएगा ऊपर तै खाण ने। मैं तो बात करके आया था, आज रात तै नाइट ड्यूटी थी चौकीदार में। बता। घर पहुंचने से पहले रीना चली गई। लेट जा, दवाई ले आऊं सूं। ए राम रे।